जय जोहार संगवारी हो, वैभव कलेक्शन में आप मन के स्वागत है संगवारी। तो फिर से एक नया कलेक्शन के साथ, नया आर्टिकल के साथ, नया डिजाइन के साथ में आप मन के पास में पहुंच चुके हूँ। बिल्कुल यूनिक यूनिक पीस लाए हों संगवारी हो, तो एकदम शुरू से लेकर अंत तक वीडियो में बने रहो और स्किप बिल्कुल भी मत करो, ठीक है, ताकि अपन पूरा कलेक्शन ला अच्छा से देख पाओ। तो आप मन ला सबसे हिट डिजाइन दिखाथों, एकदम ट्रेंडिंग कपड़ा के साथ में आप मन ला मिलने वाला है। एक बार कपड़ा ला आप मन ला पास से दिखाथों, ये देख सकते हो, फ्रेंडली कपड़ा में आने वाला है, एकदम मस्त है। एकर कपड़ा है सॉफ्ट। स्टोन, ओरिजिनल और स्टोन। एकर ओरिजिनल स्टोन, ये देखो एकर बॉर्डर एक बार बटरफ्लाई में मिलने वाला है, बहुत ही अच्छा है, एकदम पार्टी वेयर लुक दिही। और अभी तो आजकल हमन ढूंढथन कि साड़ी है सॉफ्ट रहना चाहिए, पार्टी वेयर रहना चाहिए, दिखे में भी एकदम मस्त लगना चाहिए। तो ये वो साड़ी है संगवारी हो, जो हमन ढूंढथन ना, ये साड़ी में वो बात है। तो देख सकते हो लगाए के बाद में भी कितना मस्त लुक दिखत है, है ना, एक नंबर लगत है संगवारी हो। देखो एकर बॉर्डर के लुक कितना मस्त है, एकदम ट्रेडिशनल लगने वाला है और एकदम ओरिजिनल लगे। एक बार ना एला घिस के दिखात हों, देखबे एकदम मस्त से लगे है। ये देखो आपके सामने में ही करत हों, पर एक तो भी कुछ भी चीज है नहीं निकलत, एकदम ओरिजिनल चिपके हुए है। ठीक है, ये साड़ी ला अपन हैंड वॉश भी कर सकते हो संगवारी हो, मस्त है एकदम, साड़ी सॉफ्ट है। और ये देखो एकर ब्लाउज आही, सेम ब्लाउज मिलही संगवारी हो, ठीक है। ये आ जाही फर्स्ट डिजाइन, एकर कलर ऑप्शन ये भी व्हाट्सएप में ना देखे ल मिलही कलर ऑप्शन व्हाट्सएप में। हाँ, ठीक है। वीडियो के लेंथ, हाँ, लंबा हो जाथे ना। कलर ऑप्शन देखो, धूप छाँव भी है साड़ी। देखो यहाँ पे पिंक दिखत है और यहाँ पे हल्का गाजरी टाइप ऑरेंज गाजरी जैसे। है ना, दो कलर दिखत है। अभी इसने साड़ी ऊपर चलत है, ये देखो ये साड़ी, मतलब इंस्टा ट्रेंडिंग में जो साड़ी है ना, सेम वही वाले क्वालिटी के कपड़ा हरे यहाँ। हाँ। और प्राइस में संगवारी हो स्क्रीन में शो होवत है, ओमा जाके आप मन ह। चल दूसरा नंबर कौन सा दिखाबे बता, कौन से दूसरा नंबर कौन सा? तो चल इला देखा, हाथ रख दे तो इचला देखा। हाँ। चल ठीक है भाई, अभी ये दिखा देती हूँ, एकदम मस्त पीस है, खूबसूरत। एमा भी ओरिजिनल स्टोन के काम होए हुए है। हाँ, ओरिजिनल स्टोन के काम हुए, डिजिटल प्रिंट में मिलने वाला है। एकर बॉर्डर हरे संगवारी हो, ये देखो, सबसे पहले पल्ला दिखा देथन। फुल स्टोन है, ओरिजिनल स्टोन हरे है ना संगवारी हो, जरकन वगैरह नो हरे, ठीक है। ये सॉटन कपड़ा में मिलने वाला है आप मन ला। तो ये देखो संगवारी हो, कितना जबरदस्त लुक, कितना जबरदस्त साड़ी। बीच बीच में एकर कैरी पैच लगे हुए हैं जो बहुत अच्छा से चिपके हुए हैं, है ना? और कैरी पैच में भी स्टोन आही। हाँ, कैरी पैच में भी स्टोन आने वाला है। साथ ही साथ एकर बॉर्डर में भी पूरा स्टोन के काम होए संगवारी हो, ये देखो। और फुल डिजिटल बॉर्डर मिलने वाला है आप मन ला, ठीक है। कपड़ा भी एकदम मस्त कपड़ा में मिलत संगवारी हो आप मन ला, ये देख सकते हो, छोटे छोटे से पूरा कैरी पैच बने हुए मिलही। शादी पार्टी छट्ठी जो भी है, कमरछठ राखी, सबके लिए एकदम परफेक्ट है ये साड़ी है। साथ में डिजिटल प्रिंट वाले आप मन ला ये ब्लाउज मिलने वाला है। आजकल तो हमन हा संगवारी हो कैसे भी डिजाइन दे दिही ना ब्लाउज हा, तब बोले हमन ओला अपन हिसाब से स्टिच करा के सिलवाथन, है ना, मतलब अपन हिसाब से कस्टमाइज करवाथन डिजाइन ला करके। आजकल देख सकते डिजाइन वाला ब्लाउज भी पहिनथन हमन हा, ठीक है। तो ये दूसरा साड़ी हो गए। अब आप मन ला मैं दिखात हूँ तीसरा साड़ी संगवारी हो, ये भी मस्त है, एक नंबर पीस है, कम में बम है बिल्कुल बोले जाए तो। और बहुत अच्छा कपड़ा है, मतलब पर्सनली ये कपड़ा बहुत पसंद है। एमा डायमंड स्टोन के काम होए हुए है। ओरिजिनल डायमंड कांच वाले स्टोन हरे हैं। एक बार स्टोन ला पास से दिखा देता हूँ आप मन ला, ताकि मतलब अच्छे से पता चल सके कि कौन सा स्टोन है, ठीक है। ये देखो, ये नग हरे संगवारी हो, है ना, जरकन नो हरे, नग हरे। ये देखो, अब एक बार कपड़ा भी पास से दिखा देथन जी। ये देखो, ये कपड़ा एकदम सॉफ्ट है, बहुत ही ज्यादा सॉफ्ट है ये कपड़ा हा, ठीक है। एक देखो, जेला ज्यादा हैवी नहीं चाहिए रहे, ज्यादा तड़क भड़क नहीं चाहिए रहे, एकदम सिंपल और सादा सोबर में ना एक नंबर पीस है। रेट के अकॉर्डिंग इतना जबरदस्त पीस है हा। ये देखो, एक नंबर लगा मस्त। तो संगवारी हो, अगर पसंद आए तो फटाफट स्क्रीनशॉट लो और जल्दी जल्दी ऑर्डर करो। करो, काबर की संगवारी हो, राखी सीजन आने वाला है ना, तेकर कारण ना व्हाट्सएप में मैं स्टेटस पहली से डाल दे रहत हूँ, स्टोरी लगा दे रहत हूँ, जेमा से ना स्टेटस के जरिए से मोर साड़ी हा सेल हो जाथे। तो वीडियो डाले से पहले ही सेल हो जाथे, ओकर कारण आप तो ओकर देखो कुछ यही प्रकार से बॉर्डर दिखत, इतना चमकदार स्टोन। तो ओकर कारण ना आप मन फटाफट से मोर नंबर ला सेव कर लो, और जो नया हो मोर चैनल में ना, ओमन भी अपन सब्सक्राइब कर ले रहो, काबर कि जब भी मैं नया कलेक्शन डालों आप मन के पास में, का मिले जी? फटाक से वीडियो दिखे। और ये आही एकर ब्लाउज, फुल हैवी मिलने वाला है आप मन ला एकर ब्लाउज। इतना कम रेट में वो भी। इतना कम रेट में फुल हैवी ब्लाउज। और ये आही एकर स्टोन जो स्लीव्स में आही आप मन के। ठीक है, एकर भी आप मन ला कलर चार्ट मिल जी संगवारी हो व्हाट्सएप में। व्हाट्सएप में मिल जी। तो ये अभी फिलहाल तीन कलेक्शन आप मन ला दिखाओं, अउ कलेक्शन आहे तब आप मन ला बारी बारी से दिखाऊं एक के साथ। तो चौथा नंबर में कलेक्शन कौन सा दिखाबे अब? चौथा नंबर में मैं कौन सा दिखाऊं, कौन सा दिखाऊं? समझ नहीं आते। जल्दी बता, जल्दी। कौन सा, कौन सा? अच्छा, ये गुलाब वाला दिखा दो। ये तो वायरल है अभी। अच्छा, तो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ गुलाब वाला, ठीक है, जो कि बहुत कम रेंज में है, इतना जबरदस्त। एक तो कलर आप मन ला दिखात रहे हूँ, बट वो एमा सिरोस्की के काम हुए है पूरा। वो व्हाट्सएप में स्टेटस के जरिए से बिक गए हे, ओकर कारण वाला कलर ला आप मन ला नहीं दिखात हूँ, ठीक है। सेकंड कलर ला आप मन ला दिखात हूँ, जबरदस्त पीस है और फुल जरकन के काम होए। एक बार आ जरकन ला भी घस के दिखा देते संगवारी मन, ये देखो। ये कंपनी माँ बेटी कंपनी हरे, एक कारण मतलब कि ओरिजिनल पीस हरे एकदम। एक देख लो संगवारी, एक ठो भी स्टोन हा नहीं निकलिस हे, मतलब कि जरकन हा नहीं निकलिस हे, है ना, एकदम मस्त से चिपके है। कोई मन बोलथे कि 500 मिल जाथे, 600 मिल जाही, नहीं जी, मैं तो बोलथे नहीं कि 500 में आथे तो 600 में ले हो, प्राइस ला मेंशन कर देता, तो कल ये बोला बिल्कुल आथे हो प्राइस। हाँ, कई प्रकार के आथे, यही डिजाइन के कई प्रकार के आथे, लेकिन ना सबके कंपनी अलग अलग रहिथे। हाँ, एला जैसे कि अपन टेस्ट करके दिखाओ ना कि यहाँ पे मतलब ये स्टोन नहीं निकलत हे, वो बात रहिथे, ठीक है। और जो कम रेट के लेबे ना, ऐसे करके करबे ना, एक बार में नीचे हो जाही, वो खासियत रहिथे, पूरा निकल जाथे। ये देख सकते हो, फुल मस्त है, एक नंबर पीस है। एला भी आप मन एक बार लगा के दिखा देता हूँ ताकि आप मन समझ आए, ठीक है। ये देखो, एकदम बेहतरीन पीस है, एकदम जबरदस्त लुक। अब कोई राखी वाखी भी गिफ्ट करना चाहत ना, ओकर लिए भी कम में एकदम बेस्ट साड़ी है। ये देखो। और खास बात का है, और खास बात का है साड़ी के? लास्ट में बताऊँ ना। हाँ। कपड़ा भी एकदम अच्छा संगवारी हो, चियोन कपड़ा में आप मन ला मिलही, ठीक है, मस्त सॉफ्ट है एकर कपड़ा। खास बात ये है कि नेकलेस डिजाइन में आप मन ला डिजाइन मिलत है। दूसरा बात ये जो मतलब भी मिलत है भाई साथ में। बॉर्डर तो मिलतेच हे, और जो साड़ी है ना वही वाले फैब्रिक में आप लोग ब्लाउज भी मिलत है। अलग कपड़ा नहीं देहे, जैसा साड़ी है वही कपड़ा के ब्लाउज मिलत है, ठीक है। तो एकर भी कलर ऑप्शन व्हाट्सएप में मिल जाही आप मन ला, जल्दी से व्हाट्सएप करो। तो संगवारी हो, चार ठो कलेक्शन दिखा ले हूँ आप मन ला मैं, हाँ। अब एक ठो प्लस पॉइंट में काची देखाबे? प्लस पॉइंट में अब होगे ना। चलो ओला देखा। अब होगे, अब मैं खोला नहीं है साड़ी ला। चल ऐसी देखा दे। करके ट्रेंडिंग में ना वो साड़ी। मैं चलो ओपन कर देता हूँ। तो अभी ऐसे ओपन मत करना, ऐसी तो रही पूरा साड़ी भर ना। चल, एक फोटो में दिखा दूँ, ठीक है? तो संगवारी हो, ये वाला साड़ी ना सॉटन कपड़ा के हरे, जेला मैं हा ओपन तो नहीं करत हूँ, काबर कि एला जानते हो अपन, बहुत ट्रेंडिंग साड़ी हरे, किस प्रकार से दिखथे ओला। अब बहुत सारा वीडियो में तो देख भी डरे हो ये वाला। तो ये आही एकर ब्लाउज, ठीक है। कुछ यही प्रकार से दिखने वाला ब्लाउज है और डिजाइन मिलने वाला है। साड़ी भी कुछ यही प्रकार से दिखी। एकदम ओरिजिनल कपड़ा में है, देख सकते हो। और सोशल मीडिया में तो एकर भर भर के रील्स बने हुए हैं, वहां जाके अपन आइडिया लगा सकते हो। ठीक है, ओकर कारण मैं फुल ओपन करके नहीं दिखात संगवारी हो। मोर व्हाट्सएप नंबर भी ना स्क्रीन में, मोर व्हाट्सएप नंबर संगवारी हो स्क्रीन में शो होवत हे, ओमा जाके आप मन हा मैसेज कर सकते हो। और मोर मैसेज, आप मन मैसेज करथो पर मोर रिप्लाई करे में थोड़ा सा देरी हो जाथे, तो थोड़ा सा आप मन हा मैनेज कर ले करो, काबर कि मोर यहाँ के दुकान भी देखे ल पड़थे, वहाँ के दुकान, और अभी सीजन भी आ गए संगवारी हो। तो अभी रात में हमन शूट करत हन अभी। अभी रात के लगभग 10:30 बजत हे, तो वही हमन शूट करत हन, अभी फ्री होत हन, तो ठीक है, थोड़ा मैनेज कर ले करो। रिप्लाई आज नहीं तो कल पर पक्का है, रिप्लाई बिल्कुल मिलही आप मन ला, 100% है, ठीक है। और हाँ संगवारी, हमर जो वीडियो बनात हूँ, कोई कोई मन बोलथे कि ना कि मतलब पार्सल मिलही कि नहीं मिलही, ऑनलाइन पेमेंट लेथस त पहले से पेमेंट लेथस त ऐसे करके, तो 100% गारंटी है, फुल गारंटी है कि गूगल में रजिस्टर्ड है हमर लोकेशन है, हमर दुकान के शॉप के। अपन गूगल अगर में ना एक बार वैभव फैंसी करके सर्च करके वैभव फैंसी, वैभव कलेक्शन दोनों नाम से अपन सर्च करके देख सकते हो। एकरे हमर दुकान के फोटो दिखी। हाँ, हमर दुकान के फोटो दिखा है, ठीक है। और मोर व्हाट्सएप नंबर और लोकेशन भी है, आप मन जाके वहां से अगर कोई कोई अगर आसपास के आने वाला होही ना, तो व्हाट्सएप में लोकेशन डले हुए है, वहां से देख के आप मन सर्च करके आ सकत हो, है ना? इतना विश्वास आप मन ला मैं दिला सकत हूँ। तो फिर से मिलूँ एक, अभी जो भी कलेक्शन आप मन ला दिखाहूँ ना, अभी तो वो बाकी आए है, इतना सारा अभी रखा है, नया कलेक्शन आए है, मन वो सब अभी जमे हुए हैं। तो संगवारी धीरे धीरे करके मन ला दिखाहूँ, अउ अभी जो भी कलेक्शन आप मन ला दिखाहूँ, मैं कोई भी साड़ी आप मन पसंद आए होही तो स्क्रीन में नंबर शो होवत हे, जेमा जाके आप मन ला कांटेक्ट करना है। सबसे पहले नंबर ला सेव करना है, मैसेज करना है, कॉल करना है, ठीक है। तो फिर से मिलबो एक नया कलेक्शन के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।